बिहार साहित्य महोत्सव के संस्थापक श्री कमल किशोर वर्मा कमल जी, लेख मंजूषा की संस्थापिका श्रीमती विभा रानी श्रीवास्तव जी, ओम प्रकाश जामुआर जी, मथुरेश नारायण जी और सभा कक्ष में उपस्थित सवन बहन भाई लोग के प्रणाम। बड़ा गर्व हो खाला कि हमनी सबके भारत में और में खास करके बिहार में जन्म होल बा, जेकरा में इतना भाषा के विविधता बा। एक एक राज्य में 5-5 आंचलिक भाषा और सब में अलग अलग रचना और उनकर प्रचार प्रसार अपने आप में एक गौरव के बात बा। ऐसे तो हम भोजपुरी भाषा क्षेत्र के हैं। भोजपुरी के बारे में क्या कहल जाओ, ये एक अंतर्राष्ट्रीय भाषा बा, आंचलिक भाषा या देशीय भाषा नहीं रही। बिहार, भारत, नेपाल, मॉरिशस, त्रिनाद टोबैगो, सूरीनाम, कितना देशन में एकर प्रचार प्रसार बा। लेकिन बड़ा दुख के बात